आप मन के खबर छत्तीसा म, मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। तो चला खबर मन ला देखथन विस्तार ले। छत्तीसगढ़ म कोरोना के बाढ़त मामला रोज नवा रिकॉर्ड बनात हुए भयानक रूप लेवत जात हे। ये सब ला लेके पॉलिटिक्स घलो जारी हे। अब पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह रोड सेफ्टी मैच ला लेके सरकार ऊपर निशाना साधे हे। पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह ट्वीट करके मुख्यमंत्री भूपेश बघेल ला कहे हे कि यदि आप मन क्रिकेट मैच कराए के जिद नइ करे होता, त आज प्रदेश के स्थिति अतेक भयानक नइ होत रहितिस। बता दन के कोरोना संक्रमण के मामला म छत्तीसगढ़ देश भर म दूसरा स्थान म हे, त संक्रमित मन के मौत के मामला म तीसरा स्थान हे।